اسلام عليڪم اڄ مان توهان سان شيئر ڪيان ٿي مٺي جي هڪڙي زبردست ريسيپي ايڪ بهت هي زبردست سويٽ ڊش بنا رهي هون مين آج يونيڪ ريسيپي مين آپ ڪي ساٿ شيئر ڪر رهي هون آج هم بنائين گي جيلي فروٽ ڪيڪ يي دو سادا ڪيڪ هي ميري پاس چار يي جيلي ڪي پيڪيٽ هين ميري پاس ڪسٽرڊ جو ٿا وو اسٽرابيري ٿا تو مين ني جيلي ڀي اسٽرابيري هي لي هي دو ٽن هين يي مڪس فروٽ مڪس فروٽ ڪي تو سب سي پهلي تو آپ ڪو ڪيڪ اور جيلي اتني تعداد ۾ ليني چاهيي يا فروٽ ڪي جتنا بڙا آپ ڪيڪ بنانا چاهتي ٺيڪ آ جيترو وڏو ڪيڪ توهان کي ٺاهڻو هجي ان حساب سان توهان هي ڪيڪ ۽ جيلي ۽ فروٽ وٺو هن جي اڌ جيترو ٺاهڻو هجي ته هڪڙو ڪيڪ ڪافي آ ٻه جيلي جا پيڪيٽ هڪڙو هي فروٽ جو ٽن ٺيڪ هي اور اس ڪي ساٿ ساٿ هم ڪسٽرڊ ڀي بنائين گي الگ سي ڪسٽرڊ ساس بني گا پراپر ڪسٽرڊ جو هم کاتي هين ريگولر وو نهي بنائين گي تو سب سي پهلي يهان مين ني پاني گرم ڪرني ڪي ليي رکا هي ٺيڪ آ پاڻي مان هتي گرم ڪرڻ لاء رکيو آ هن پيڪيٽ تي جيڪو ڪوانٽيٽي لکيل آ جو مقدار يهان پي the گئي هي اس ڪي حساب سي چار پيڪيٽس ڪي ليي آٺ ڪپ بنتي ليڪن مين ني اس مين ٽوٽل سات ڪپ پاني ڊالا هي تاڪي جو هي وو بهت هي پتلا اور نرم جو هي جيلي نه بني ٺيڪ آ سو 8 ڪپ ٿين ٿا ٽوٽل ۽ مان هن ۾ ٽوٽل وڌا آهن 7 ڪپ پاڻي ته جيئن منهنجي جيڪا جيلي آ اها بلڪل ئي نرم ۽ چڍي نه ٺهي ٿوري گهاٽي ۽ ٿڪ ٿئي ٺيڪ آ سو هي پاڻي کي مان ڍڪ ان لاء ڏنو آ ته جيئن هي جلدي گرم ٿئي جلدي بوائل ٿئي تو سب سي پهلي تو يي جيلي جو هي يي هم چارون پيڪيٽ کول ليتي هين اس ۾ اڇي طرح سي جيسي يي پاني ٿورا سا بوائل هوگا تو هم اس ڪو گهول لينگي چارئي پيڪيٽ کوليون ٿا جيئن ئي پاڻي منهنجو بوائل ٿيندو ته اسان هي سڄي جيڪا آهي جيلي اها هن ۾ مڪس ڪنداسين. جيلي جا چارئي پيڪيٽ کولي ۽ مان هن ۾ مڪس ڪري چڪي آهيان. چارون پيڪيٽس اس ۾ ڊال ديئي اب اس ڪو هم ٿوڙا سا ٺنڊا ڪرين گي تاڪه اس ڪا ٽيمپريچر ڪم هو جائي. اس ڪو ٺنڊا بلڪل ٺنڊا نهين ڪرنا ورنه يي جم جائي گي تو جمانا نهين هي ٺيڪ آهي هن کي اسان ڄمائينداسين نه. هن کي ٿورو ٿڌو ڪنداسين ته جيئن بس ٿوري هن جي ڪجهه تپش گرمي هيٽ جيڪا آهي گهٽ ٿئي ٺيڪ آهي ۽ جيستائين هي اسان جو ٿڌو ٿيندو مان پکو هلائي هن کي سائيڊ تي رکان ٿي تيستائين اسان ڪيڪس جا سلائس ڪٽينداسين هي ٽن کولينداسين فروٽ جا ۽ فروٽ جيڪو آهي سرپ مان ڪڍي الڳ پيالي ۾ رکنداسين ٺيڪ هي جب تڪ يي ٿورا سا ٺنڊا هو همارا جو هي جيلي اس تب تڪ هم ٽن ڪو ڪاٽ ڪي فروٽ نڪال لين گي جوس ۾ سي اور يي ڪيڪ ڪي سلائس ڪر ليتي هين. ڪيڪ جا مان سلائس ڪٽي ڇڏيا آهن ٻئي ڪيڪ هي پلين سادو ڪيڪ آهي عام طور تي جيڪي اسان چانهه سان کائيندا آهيون ۽ جيڪڏهن توهان چاهيو پنهنجو ٺاهڻ ته ٺاهي سگهو ٿا اگر خود بنانا چاهين سادا ڪيڪ تب به ٺيڪ هي ميري پاس ٽائيم نهين ٿا اس ليي يي مين بازار سي ليڪر استعمال ڪر رهي هون اور جو هي دونون ٽن فروٽ ڪي مين ني اس مين ڊال ديي هين اور ان ڪا جو جوس ٿا وو هم ني ڊرين ڪر ديا ڪيونڪه اس ڪي همين ضرورت نهين هي ٺيڪ آ هن جو اسان کي نه پيو کپي جوس جيڪو سرپ هو اهو اسان کي نه ضرورت نه هئي ته اهو مان هاري ڇڏيو آ ڪيڪ ڪٽي ڇڏيا آهن جيلي جيڪا پکي هيٺان رکي آ اها ٺري ٿي ان کان علاوه جيڪڏهن توهان فريش فروٽس وجهڻ چاهيو انب هن آڙو هن ٻيو جيڪو به فروٽ توهان وجهڻ چاهيو پر بس ڪوشش ڪيو ته کٽو نه هجي باقي فريش فروٽ بلڪل وجهي ٿو سگهجي هن ۾ کٽا فروٽ ڪوئي نهين هونا چاهيي ميٺا هو فروٽ تو آپ اس مين فريش فروٽس ڊال سڪتي هين اب يي ليا هي مين ني ايڪ پيالا اس مين هم اس ڪو اسيمبل ڪرين گي سيٽ ڪرين گي ان ساري چيزون ڪو. هاڻي سڀني کان پهريون اسان هن ۾ ڪيڪ وجهنداسي ڪيڪ ڪا ڪيڪ ڪي پيسز ڊالين گي اور پھر جو جگهين بچ رهي هين اس مين هم ڊالين گي فروٽ ڪي چنڪس ٺيڪ آ هن ۾ اسان ڪيڪ ۽ ڪيڪ سان گڏ گڏ وجهندا وينداسي فروٽ ادھر ادھر ڦيلا دينا هي سمجھ لين ڪي ايڪ ليئر همين لگا ديني هي ٺيڪ آ فروٽ جو هڪڙو سمجھو ليئر اسان کي هن ۾ هڻڻو آ ۽ ان جي مٿان وري اسان ڪيڪ وجهنداسي پھر اس ڪي اوپر هم ڪيڪ ڊالين گي اسي طرح سي اس پيالي ڪو هم ني ڀر دينا هي اور ضروري نهين هي ڪي يي پورا فروٽ يا پورا ڪيڪ اس مين جائي اگر بچ جاتا هي تب بي ٺيڪ هي اگر پورا هو جاتا هي تب بي ٺيڪ هي ڪوئي مسئلو ئي ناهي ٺيڪ آ سو هي هن کي اسان کي ڀرڻو آ پيالي کي پوء هاڻي جيتري ۾ ڀرجي ۽ هن جي مٿان وري اسان فروٽ ۽ ڪيڪ جو ليئر ائين ٺاهيندا وينداسين اس طرح هم ليئرز بناتي جائين گي اور اس ڪو ڪور ڪرتي جائين گي ٺيڪ آ سو هي ليئرز ائين ٺهندا رهندا ۽ پيالي کي اسان کي ڪيترو ڀرڻو آ اوترو اسان هن کي ڀري پورو ڪنداسين. फ्रेश फ्रूट हो तो बहुत अच्छी बात है, नहीं है तो कोई बात नहीं है। मेरी समझ में नहीं आता कि ये जो टिन होते हैं इसमें ये दो पीसेस चेरी के क्यों होते हैं, एक चेरी काट के एक टिन में डाल देते हैं। हलो ठीक है जी, मर्ज़ी है। चलिए इसको हम फिर कवर कर रहे हैं केक स्लाइस और फ्रूट या जेली के साथ। अब इसके ऊपर हम डालेंगे फाइनली जेली, ठीक है। कोने इसके अच्छी तरह से भर लेंगे केक के साथ। अब हम इसमें डालेंगे जेली। अब यहाँ पर जेली रखी है और ये देखिए इसको मैंने ठंडा नहीं होने दिया, लेकिन अभी इसमें से धुआं नहीं निकल रहा है, ये कम गर्म है। अब ये हम इसमें डाल देंगे ताकि ये जो पूरा जो केक का लेयर है और अंदर इसमें जितने भी गैप हैं वो सारे जेली से भर जाएंगे, ठीक है। हिन में जेतिरियूं विथियूं आहिनि अंदरि उहे सभु जेली सां भरिजी वेंदियूं ऐं सॼो फ्रूट ऐं सॼो केक जेको आहे उहो हिन सां कवर थी वेंदो। ॾिसो हिन में मां जेली विधी आहे, जेली मैंने डाल दी है इसमें और वो नीचे बैठ रही है आहिस्ता आहिस्ता, कहीं कहीं से बबल्स भी निकल रहे हैं इसमें से, ये सारा जज्ब कर लेगी। और उसके बाद जो है मैं इसमें थोड़ी सी और डाल दूँगी। 2 मिनट छोड़ दें ताकि अंदर तक ये चली जाए, हो सके तो थोड़ा सा हिला लें ताकि इसके जो बबल्स हैं वो आ जाएं बाहर, ठीक है। सो हिन जा बबल्स निकिरी वेंदा, हिन में अंदरि जेका बि विथी हूंदी, हवा हूंदी, उन में जेली भरिजी वेंदी। 2 मिंट छॾे वरी मथां हिन जी असां ॿी विझंदासीं। ही ॾिसो ही सॼो जेको आहे जज़्ब करे वियो आहे केक जेली खे। हाणे हिन खे असां रखंदासीं पखे हेठां त जीअं ही रूम टेम्परेचर ते अची वञे। दूसरी बात ये केक ठंडा था, फ्रूट ठंडा था तो ये थोड़ा जल्दी ठंडा हो गया, ठीक है। इसको अब हम रूम टेम्परेचर पे रखेंगे, जब ये जम जाए, ठंडा हो जाए नॉर्मल, तो हम इसको फ्रिज में रख के और ठंडा कर देंगे। अब मेरे पास केक बच गया है और जेली भी बच गई, इसको मैं अलग बर्तनों में, जेली को तो मैं अलग बर्तन में जमा लेती हूँ, बच्चे खा लेंगे। केक भी जो है वो चाय के साथ यूज़ हो जाएगा, तो ज़ाया कुछ भी नहीं होता। अब हम बनाएंगे कस्टर्ड। कस्टर्ड सॉस हम बनाएंगे उस तरतीब से, उस तरकीब से जो इस डब्बे पे दी हुई है। रेशो जो है वो यही होना चाहिए, मिक़दार यही होनी चाहिए, ठीक आहे। जीअं हिन दॿे ते हिन जी तरकीब लिखियलु आहे उन जे हिसाब सां हिन ते 2 कप खीर लिखियलु आहे, ठीक आहे। त मां 3 कप खीर जो ठाहियां थी कस्टर्ड, बिल्कुलु पतिरो लिक्विड कस्टर्ड जीअं हिन ते रेसिपी लिखियलु आहे। तो ये पतला सा मैं कस्टर्ड बना लेती हूँ 3 कप का। इस पे जो 2 कप की रेसिपी दी हुई है, मैं 3 कप ले रही हूँ दूध, इस हिसाब से हम बना लेंगे। फिर उसके बाद मैं आपको दिखाती हूँ। हे ॾिसो कस्टर्ड मां ठाहे छॾियो आहे ऐं पंहिंजी ज़रूरत जे हिसाब सां ठाहिबो। ये इतना पतला है क्योंकि इसको हम रखेंगे तो ये और थिक होगा, तो ये इतना थिक नहीं होना चाहिए कि हम चम्मच में उठाएं तो गिरे ही नहीं, ठीक है। ठंडा होने के बाद भी इतना होना चाहिए कि हम इसको अगर इस तरह से पोर करें तो उंडेलें अगर किसी भी चीज़ में तो ये इस तरह से गिरने लगे, पतला होना चाहिए। और दूसरी बात ये है कि इसको कम मीठा रखना है क्योंकि जेली मीठी है, केक मीठा है, फ्रूट जो है वो मीठा है, तो इसलिए इसको थोड़ा हल्का मीठा रखें, बहुत ज़्यादा मीठा नहीं करने, वरना खाना जो है वो थोड़ा खाने में अच्छा नहीं लगेगा, ठीक है। सो कस्टर्ड खे हल्को जेको आहे करिणो आहे मिठो, बाक़ी सभु शयूं ॾाढियूं मिठियूं आहिनि, इन करे हिन में तेज़ मिठाण न हुजणु खपे त जीअं बैलेंस थी वञे। हाणे हीउ पची वियो आहे, हिन जी बाहि मां बंदि कंदुमि ऐं हिन खे बि जेको आहे मां रूम टेम्परेचर ते ठरण जे लाइ रखंदमि। फ़िलहाल इसको हम रखेंगे पंखे के नीचे ताकि ये नॉर्मल हो जाए, रूम टेम्परेचर पे आ जाए। उसके बाद ठंडा करने के लिए हम इसको रखेंगे फ्रिज में। त हीअ स्वीट डिश मुंहिंजी कंप्लीट थी वई आहे। ये स्वीट डिश कंप्लीट हो चुकी है। कस्टर्ड ये ठंडा है, फ्रिज में रखा हुआ, आप देख सकते हैं कि ये किस कदर पतला है। तो ये सॉस है, कस्टर्ड सॉस, ठीक है। और ये केक देखिए आप, ये जेली जम चुकी है, केक फ्रूट सब इसके अंदर जम चुका है। इसको अब हम इस तरह से किनारे इसके करेंगे अलग और इसको मैं डिश आउट करूँगी इस अपनी प्लेटर में। और ये खाया इस तरह जाएगा कि केक में से स्लाइस कटेगा और फिर जो है ऊपर सॉस डाल के हर स्लाइस के ऊपर इसको खाया जाएगा। तो ये है मेरी रेसिपी जेली फ्रूट केक। मुझे उम्मीद है आपको पसंद आई होगी। और इसको अभी मैं निकाल नहीं रही हूँ क्योंकि ये मैंने मेहमानों के लिए बनाया है, तो जैसे वो आएंगे तो मैं इसको सर्व करने के लिए इसके ऊपर रखूँगी। इसकी पिक्चर जो होगी स्लाइस के ऊपर कस्टर्ड के साथ, वो मैं इस वीडियो के थंबनेल में दे दूंगी, आप देख लीजिएगा। मूंखे उम्मीद आहे हीअ तव्हांखे रेसिपी वणी हूंदी। हिकिड़ी तमामु ज़बरदस्त हिकिड़ी डेज़र्ट आहे ऐं इहो अहिड़ो मिठो मूंखे नथो लॻे तव्हां पहिरियों ॾिठो हूंदो। सो ॿुधाइजो ज़रूरु कमेंट करे त तव्हांखे कीअं लॻो आहे ऐं मां जेको आहे कोशिशि कंदी रहंदमि त अहिड़ी का बि ॿी يونيڪ ريسيپي مان توهان سان شيئر ڪيان. هميشه چوندي آهيان ته پيار سان کاڌو پچايو. هي مان پنهنجي گيسٽ جي لاء مهمانن جي لاء ڏاڍي پيار سان ٺاهيو آهي ۽ انشاء الله جيڪو آهي وري ملندا رهنداسين. پنهنجي ٻولي سان پيار ڪيو، پنهنجي ٽائيم جو صحيح استعمال ڪيو. خوش هجو آباد هجو. الله واهي.